नेपाल मण्डल समाचार लिसे क्लासिक डायमन्ड ज्वेलर्स। ज्वजलपा। नेपाल मण्डल समाचारया लसकुस यानाच्वना। दकलय् न्हापां आःतकया मू मू समाचार। वैदेशिक रोजगारय् वनीपिं नेपाःमि ज्यामिपिनिगु निंतिं कानूनी प्रतिरक्षा सम्बन्धी निर्देशिका स्वीकृत। प्रधानमन्त्रीया चीन भ्रमणं नेपाः व चीन दथुया दीर्घकालीन आर्थिक ग्वाहालिया खाका तयार जूगु परराष्ट्र मन्त्री प्रदीप कुमार ज्ञवालीया धापू। साउन 1 गतेनिसें विरोध प्रदर्शनया निंतिं क्वःछिनातःगु थाय् सिबें मेमेगु थासय् प्रदर्शन याःसा कडा कारबाही यायेगु सरकारया ख्याच्वः। तछलाथ्व पुन्हि बिहिबाः ज्यापुन्हि हन, मंगलय् मल्लकालीन सिंहासन ब्वयाः संगीत महोत्सव जुल। काभ्रेया पन्ति वा पलाँति देशय् बिहिबाः द्यःखः ल्वाकेगु जात्रा जुल। व दक्षिण सुडानय् राष्ट्रपति व विद्रोही नेता दथुइ स्थायी युद्धविराम यायेगु सहमति। I am a woman, strong and free. I am a woman, I have achieved. I am a woman, courageous and bold. I have refined. I feel dauntless. I am divine. I am a woman of today. Celebrate the joy of womanhood with a new divine collection from Classic Diamond Jewellers. आः पूवंक समाचार। सरकारं वैदेशिक रोजगारय् वनीपिं नेपाःमि ज्यामिपिनिगु निंतिं कानूनी प्रतिरक्षा सम्बन्धी निर्देशिका स्वीकृत याःगु दु। प्रधानमन्त्री निवास बालुवाटारय् बिहिबाः च्वंगु मन्त्रिपरिषद बैठकं कानूनी प्रतिरक्षा निर्देशिका पारित याःगु सरकारया प्रवक्ता नापं सञ्चार प्रविधि मन्त्री गोकुल प्रसाद बास्कोटां जानकारी बियादीगु खः। उगु निर्देशिका कार्यान्वयनय् वये धुंकाः रोजगारीया निंतिं विदेश वंपिं नेपाःमित छुं नं समस्या लाःसा कानूनी ल्वापु सरकारं हे ल्वाइगु खः। अथे हे बैठकं प्रधानमन्त्री केपी शर्मा ओलीया चीन भ्रमण सफल जूगु निष्कर्ष नं पिकनादीगु खः। बैठकं बीमा विधेयक 2075, कर्जा संरक्षण नियमावली 2075 नं स्वीकृत याःगु खःसा सत्यनिरूपण तथा मेलमिलाप आयोग सम्बन्धी ऐनया न्हापांगु संशोधन विधेयक 2075 संसदय् पेश यायेगु निर्णय याःगु प्रवक्ता बास्कोटां जानकारी बियादीगु खः। बैठकं नेपाल व बंगलादेश सरकार दथुइ जुइगु द्वैत कराधान मुक्ति लिसें वित्तीय छल निरोध सम्बन्धी सम्झौता पत्ति ल्हाःचिं तयेत स्वीकृत ब्यूगु खः। अथे हे बैठकं युरोपेली युनियनं बीगु 5 अर्ब 6 करोड अनुदान सहायता नं स्वीकृत याःगु प्रवक्ता बास्कोटां जानकारी बियादीगु खः। औपचारिक भ्रमण अत्यन्त सफल भएको छ। भ्रमण अपेक्षित र नेपालको हितमा सफल रहेको निष्कर्ष नेपाल सरकारको छ। त्यसैगरी कृषि विकास रणनीति कार्यान्वयनको लागि युरोपियन युनियनबाट प्राप्त हुने 40 मिलियन युरो, करिब 5 अर्ब 6 करोड अनुदान स्वीकार गर्ने निर्णय भएको छ। परराष्ट्र मन्त्री प्रदीप कुमार ज्ञवालीं प्रधानमन्त्रीया चीन भ्रमणं नेपाः व चीन दथुया दीर्घकालीन आर्थिक ग्वाहालिया खाका तयार जूगु धयादीगु दु। बिहिबाः प्रधानमन्त्रीया चीन भ्रमणया विषयलय् प्रधानमन्त्री केपी शर्मा ओलीयापाखें राष्ट्रिय सभायात जानकारी बियादिसें परराष्ट्र मन्त्री ज्ञवालीं थथे धयादीगु खः। वय्कलं चीन भ्रमणया झ्वलय् स्थल लिसें हवाई सञ्जाल विस्तार, उत्तर दक्षिण स्वाइगु सम्पर्क सञ्जाल निर्माण, कोशी, कर्णाली, गण्डकी आर्थिक करिडोर निर्माण यायेगु विषयलय् महत्त्वपूर्ण सहमति जूगु धयादिल। भ्रमणं निगू देय् दथुया सम्बन्ध विस्तारय् थप आयाम जूगु व चिकं व ग्यासया सम्भाव्य अध्ययन यायेगु, निर्यात योग्य नेपाली सामान निर्यात यायेगु, प्राविधिक सहयोग उपलब्ध यायेगु, सरकारी छात्रवृत्तियात थकायेत निगू देय् सहमत जूगु मन्त्री ज्ञवालीं जानकारी याकादीगु खः। चीन भ्रमण तसकं सकारात्मक जूगु न्ह्यधसें मन्त्री ज्ञवालीं चीनं नेपाःयात आर्थिक समृद्धि ग्वाहालि यायेगु व समृद्ध नेपाः व सुख नेपालीया अभियान पूरा यायेत फयांफत्तले ग्वाहालि यायेगु प्रतिबद्धता नं चीनया पक्षं याःगु जानकारी बियादिल। वय्कलं प्रधानमन्त्री ओलीया भ्रमणया झ्वलय् 10प्यंगू बुँदाया मंकाः विज्ञप्ति जारी जूगु जानकारी बियादिसें 13गू सरकारी स्तरय् व गुंगू निजी स्तरय् यानाः 22गू महत्त्वपूर्ण सहमति लिसें सम्झौता जूगु नं स्पष्ट यानादिल। समृद्ध नेपाल र सुखी नेपालीको अभियान सफल हुने विश्वास व्यक्त गर्दै सो अभियानमा चीनको सक्दो सहयोग हुने विचार पनि चिनियाँ नेताहरूबाट प्रकट भएको छ। अर्थमन्त्री डाक्टर युवराज खतिवडां बजेटया कारणं हे मूल्य वृद्धि जूगु हल्ला निराधार जूगु धयादीगु दु। बिहिबाः प्रतिनिधि सभा बैठकय् मन्त्रालयगत विनियोजित बजेटया शीर्षकय् ब्वलंगु न्ह्यसःया लिसः बियादिसें अर्थमन्त्री खतिवडां छुं छुं सामान्य विषयलय् जक कर थाहां वंगुलिं मूल्य वृद्धि जुइगु सम्भावना मदुगु दाबी यानादिल। व्यक्तिगत आयकरया दरं अधिकतम दर 35 गू प्रतिशत दुगु व थुथाय् 36 गू प्रतिशत जूगु धयादिल। वय्कलं बजेट कार्यान्वयनया साझेदारत प्रदेश व स्थानीय तह नं जूगुलिं इमिगु नं क्षमता थकयाः केन्द्रं परिपूरकया भूमिका म्हितेगु धयादिल। वय्कलं बजेटय् न्हापांखुसी 8गू प्रतिशतया ल्याखय् आर्थिक वृद्धि हासिल यायेगु लक्ष्य काःगु न्ह्यथनातःगु दु। वय्कलं जनसंख्या व भूगोलय् जुइगु छगूया जक आधार मकासें निगुलिं दथुइया सन्तुलन यानाः बजेट विनियोजन याःगु, छुं छुं संस्था विनियोजित जूगु बजेट नं संस्थागत सुदृढीकरणया लागि जूगु स्पष्ट यानादिल। खतिवडां चालु खर्च दुने नं छुं छुं बजेटया प्रकृति पुँजीगत जूगु न्ह्यथनातःगु दु। मन्त्री खतिवडां कर्मचारीया लागि प्रोत्साहन स्वरूप थप भत्ताया व्यवस्था मजूगु, व्यक्तिगत करय् यक्व वृद्धि मजूगु व विलासिताया सामानय् जक छुं छुं मात्राय् कर थाहां वंगु धयादिल। यो बजेट कार्यान्वयनमा प्रदेशलाई कसरी बलियो बनाउन सकिन्छ र स्थानीय तहलाई कसरी बलियो बनाउन सकिन्छ भन्नेतर्फ पनि सरकारको ध्यान आकृष्ट भएको छ र हामी उहाँहरूसँग सहकार्य गरेर परिपूरक भूमिकामा अघि बढ्न चाहन्छौँ। चालु आर्थिक दँ तक सरकारया छनौटया खानेपानी, सडक, धः, तां, सिँचाइ व मेमेगु आयोजनायात सम्पन्न यानाः प्रदेश व स्थानीय तहलय् लःल्हायेगु व्यवस्था मिले यायेत माःगु सार्वजनिक महत्वया प्रस्ताव प्रतिनिधि सभा बैठकय् पेश याःगु दु। प्रतिनिधि सभाया बिहिबाःया बैठकय् नेकपाया सांसद खगराज अधिकारीं दय्काच्वंगु आयोजना इलय् हे क्वचाय्केगु निंतिं संसदय् जरुरी सार्वजनिक महत्वया प्रस्ताव पेश यानादीगु खः। प्रस्ताव पेश यानादिसें अधिकारीं आः दय्काच्वंगु योजना अलपत्र जुल धाःसा नेपाल सरकार व प्रतिनिधि सभाया संसद समेत अलपत्र जुइगु जुयाः देय्या विकास हे अवरुद्ध जुइगु ग्याःचिकु दुगु धकाः धयादीगु खः। वय्कलं संविधानय् संघ, प्रदेश व स्थानीय तहया अधिकार सूची किटान जुइ धुंकूगुलिं इलय् हे आयोजना क्वचाय्केगु तयार मजूसा विकास अलपत्र लाइगु नं खतरा दुगु उल्लेख यानादिल। निर्माण सम्पन्न हे मजूसे प्रदेश व स्थानीय तहयात हस्तान्तरण याःगुलिं आयोजना अलपत्र जुइगु खतरा दुगु धयादिसें वय्कलं राजनीतिक पहुँच दुम्ह ठेकेदारं काःगु तां दय्के क्वमचाःनिवं हे त्वःधूगु दसु वःगुलिं थुकिया निकास मालेमाःगु धयादीगु खः। सञ्चार माध्यमहरूमा यति कमसल खालका पुलहरू बन्दा बन्दै धस्सिएका छन्। अहिले नै कुनै कन्स्ट्रक्सन कम्पनीको नाम लिनु अहिले मैले आवश्यक ठान्दिनँ, तर कन्स्ट्रक्सन कम्पनीको नाम चलेको र यो राजनीतिक पहुँच भएको व्यक्तिको कन्स्ट्रक्सन कम्पनीले यहीँ नै, यहीँ टेकुमै पुल धस्सिएको छ सभा महोदय। प्रमुख प्रतिपक्षी दलया सांसद गगन थापां विनियोजित बजेट स्थानीय निकाय व संघीयता विरोधी जूगु धयादिसें फेल यायेत इनाप यानादिल। प्रतिनिधि सभाया बैठकय् दर्ता जूगु सार्वजनिक महत्वया प्रस्तावय् नवानादिसें सांसद थापां विनियोजित बजेट अपूर्ण जूगु व पाय्छि मजूगु धयादिसें फेल यायेत इनाप यानादिल। सांसद थापां प्रधानमन्त्री केपी शर्मा ओली चित्रबहादुर केसी सिबें नं संघीयता विरोधी जूगु द्वपं बियादिल। बजेट प्रदेश व स्थानीय निकायलय् ज्या मवःगु धयादिसें थ्व संसदय् संघीयताया विरोधी बजेट खनेदुगु वय्कःया धापू दु। सत्तापक्षं थ्व प्रस्ताव दर्ता याःगु जूसां नं प्रतिपक्षी दलया सांसदपिं आक्रोशित जूगु दु। सत्तारूढ दलया सांसदपिन्सं समर्थनय् धारणा प्वंकादीगु खःसा प्रतिपक्ष दलया सांसदपिन्सं प्रस्तावया विरोध याःगु खः। चित्रबहादुर केसीजीले संघीयतालाई जति नरुचाउनु हुँदो रहेछ, त्योभन्दा बढी संघीयतालाई नरुचाउने कुरा मैले उहाँसँगको संवादमा थाहा पाएँ। मलाई केही लागेन। नेपाल कम्युनिस्ट पार्टी एमालेका अध्यक्षले संघीयता गलत छ भन्न पाउनुहुन्छ, तर सम्माननीय प्रधानमन्त्रीले भन्न पाउनुहुन्न। सम्माननीय प्रधानमन्त्रीले यसका खिलाफमा उभिन पाउनुहुन्न। क्षमा गर्नुहोला सम्माननीय सभामुख महोदय, यो संसद संघीयता र संविधान विरोधी यो कृत्यको साक्षी बस्न सक्दैन। यसको प्रतिरोध हुन्छ। प्रदेश नम्बर 3 या मुख्यमन्त्री डोरमणि पौडेलं 5 दँ दुने मुलुकय् ह्यूपाः हयेगु धकाः धयादीगु दु। मदन भण्डारी मेमोरियल कलेजया 17क्वःगु दँ मुँज्याया लसताय् बिहिबाः येँ ग्वसाः ग्वःगु ज्याझ्वलय् वय्कलं जनतां अनुभूति याय्क ज्या यानाः 5 दँ दुने मुलुकया विकास यायेगु धकाः धयादीगु दु। न्हूगु गतिं विकास यायेमाःगु वय्कःया धापू खः। मुख्यमन्त्री पौडेलं समृद्ध नेपाः व सुखी नेपाल धइगु अभियानयात सकसिनं आत्मसात यायेमाःगु नं धयादीगु दु। वय्कलं थ्व ई धइगु भाषण यायेगु ई मजुसे मुलुकया विकास यायेगु ई जूगु धयादिसें मुलुकया विकास यायेत छप्पँ जुइत नं इनाप यानादिल। वय्कलं न्हूगु सृजनशील व उत्पादनशील विषयलय् केन्द्रित जुइत युवा विद्यार्थीपिन्त सुझाव नं बियादिल। पिपलको पातको ब्याज बनाउन मैले भनेको थिएँ, उहाँहरूले अब पिपलको पात मकवानपुर र चितवनमा लगाउन सुरु गर्नुभयो। ज्याझ्वलय् मुख्यमन्त्री पौडेलं पत्रकार भवानीश्वर गौतमयात मदन भण्डारी राष्ट्रिय पत्रकारिता सिरपाः 2075 लःल्हानादीगु खः। 25 दँ तकया उगु सिरपाः दँय्दसं शिक्षा क्षेत्रय् योगदान बिया वयाच्वंपिं पत्रकारपिन्त लःल्हाना वयाच्वंगु खः। सरकारं थ्व हे साउन 1 गतेनिसें विरोध प्रदर्शनया निंतिं निश्चित थाय् क्वःछीगु व क्वःछिनातःगु थाय् सिबें मेमेगु थासय् प्रदर्शन यात धाःसा कडा कारबाही यायेगु ख्याच्वः ब्यूगु दु। बिहिबाः गृह मन्त्रालयं पत्रकार सम्मेलन यानाः स्वनिगःया येँ, यल व ख्वपय् निश्चित थासय् जक विरोध प्रदर्शन याये दइगु निर्णय याःगु धकाः जानकारी बियादीगु दु। मन्त्रालयया कथं आः येँ न्हय्‌गू, यलय् खुगू व ख्वपय् छगू थासय् जक विरोध प्रदर्शन याये दइगु जूगु दु। येँया खुल्ला मञ्च, तीनकुने, भुइखेल, भगवान पाउ, पेप्सीकोला खेल मैदान, सानो गौचरण, सिफल चौर व लयन चौरया समाज कल्याण परिषदयात प्रदर्शनया निंतिं थाय् क्वछ्यूगु खः। अथे हे यलय् च्यासल खेल मैदान, गोदावरी बस पार्कया खाली थाय्, भैंसेपाटी छ्यासि कोटया खाली थाय्, बज्रबाराहीया खाली थाय् व लुभु लामाटार व ख्वपया सल्लाघारीया खाली थासय् जक विरोध प्रदर्शनया निंतिं थाय् क्वछ्यूगु खः। पत्रकार सम्मेलनय् गृहमन्त्री रामबहादुर थापां क्वछिनातःगु थासय् बाहेक मेमेगु थासय् प्रदर्शन यात धाःसा कारबाही यायेगु धकाः नं धयादीगु खः। वइगु साउन 1 गतेनिसें माइतीघर मण्डलय् प्रदर्शन यायेत निषेध याःगु जानकारी बियादिसें थापां अधिनायकवाद मजुसे सरकार विधिकथं न्ह्याः वनेगु दाबी यानादिल। मुलुकयात सुशासन व समृद्धिपाखे न्ह्यःने यंकेत सरकारं उगु पलाः न्ह्याकूगुलिं विरोध प्रदर्शनया विषयलय् जिद्दी मयायेत इनाप यानादिसें शान्ति सुरक्षाया निंतिं माइतीघर मण्डलय् प्रदर्शन निषेध जूगु स्पष्ट यानादिल। अब अहिलेको सत्ता बेग्लै हो, होइन? त्यस कारणले त्यो बेला हामीले गर्नु चाहिँ जायज थियो। त्यो एक ढङ्गको जनताको त्यो विद्रोह थियो। यहाँ अहिले जनताको विद्रोहबाट जनताको सरकार बनेको छ, जनताको चाहिँ व्यवस्था आएको छ, जसलाई हामी सङ्घीय लोकतान्त्रिक गणतन्त्र भन्छौँ। त्यस कारणले अब लोकतन्त्रको परिभाषा अनुसार र त्यो मान्यता अनुसार, किन हामी त्यसलाई विधिको शासन भन्छौँ, विधि अनुसार चल्नु पर्यो। पत्रकार सम्मेलनय् येँया प्रमुख जिल्ला अधिकारी केदारनाथ शर्मां नं क्वछिनातःगु थासय् जक विरोध प्रदर्शन यायेत इनाप यानादिल। नेपाल मण्डल समाचारय् आः छकः दिपा, दिपा लिपा ज्वना वयेगु जुइ। तछलाथ्व पुन्हि बिहिबाः ज्यापुन्हि हन, मंगलय् मल्लकालीन सिंहासन ब्वयाः संगीत महोत्सव जुल। काभ्रेया पन्ति वा पलाँति देशय् बिहिबाः द्यःखः ल्वाकेगु जात्रा जुल। व दक्षिण सुडानय् राष्ट्रपति व विद्रोही नेता दथुइ स्थायी युद्धविराम यायेगु सहमति। I am a woman, strong and free. I am a woman, I have achieved. I am a woman, courageous and bold. I have refined. I feel dauntless. I am divine. I am a woman of today. Celebrate the joy of womanhood with a new divine collection from Classic Diamond Jewellers. Nepal मण्डल समाचारय् हाकनं छकः लसकुस, आः ल्यं दनिगु पूवंक समाचार। तछलाथ्व पुन्हि बिहिबाः नेवाःतय्सं ज्यापुन्हि हंगु दु। थुगु दिं खुन्हु यलया मंगः लाय्कुलिइ विशेष संगीत महोत्सव जुइगु याःसा जुजु सिद्धिनरसिंह मल्लया काय् जुजु श्रीनिवास मल्लया सिंहासन नं ब्वयेगु चलन दु। थुकियात कयाः विकास मालीया छगू रिपोर्ट। तछलाथ्व पुन्हियात नेवाःतय्सं ज्यापुन्हिया रूपं हनेगु याइ। नेवाः परम्पराकथं ज्यापुन्हियात दकलय् ताःहाकःगु दिंकथं काइ। पश्चिमेली परम्पराकथं जुन 21 तारिखयात दकलय् ताःहाकःगु दिंकथं काइगु खःसा नेवाः नगुमांकथं ज्यापुन्हियात हे दकलय् ताःहाकःगु दिंकथं काइगु खः। दकलय् ताःहाकःगु दिं ज्यापुन्हि खुन्हु यलया मंगः लाय्कुलिइ विशेष संगीत महोत्सव तक जुइगु याइ। थनिं 375 दँ न्ह्यः जुजु सिद्धि नरसिंह मल्लया पालंनिसें हे मंगः लाय्कुलिइ थौंया दिं संगीत महोत्सव जुया वयाच्वंगु दु। संगीत महोत्सवया इलय् जुजु सिद्धि नरसिंह मल्लं चिनातःगु 31पु राग हालेगु चलन दु। मेघ मल्हार सहित 31पु रागलिसें हे सम्बन्धित सिद्धि नरसिंह मल्लं हे तयार यानादीगु बिलं पौ नं ब्वयेगु चलन दु। मल्हार राग हाला धाःसा वा वइगु जनविश्वास दु। लिपा सिद्धि नरसिंह मल्लया काय् जुजु श्रीनिवास मल्लयात दान ब्यूगु सिंहासन नं थौंया दिनय् हे मंगः लाय्‌कुलिइ ब्वयेगु चलन सुरु जूगु खः। यलया उकुबाहाःया जेठाजु शाक्यं सम्यक महादान न्यायेकाः थुगु सिंहासन जुजुयात हे दान ब्यूगु खः। उलसंनिसें ज्यापुन्हि खुन्हु सिंहासन नं ब्वयेगु चलन सुरु जूगु खः। ज्यापुन्हि खुन्हु सुथंनिसें हे मंगः लाय्‌कुलिइ सिद्धि नरसिंह मल्लया बिलंपौ व श्रीनिवास मल्लया सिंहासन ब्वयाः दाफा भजन हालाः 5 ता इलय् सिंहासन लाय्‌कुलिइ हे तये यंकीगु खः। नेवाःतय्‌गु ऐतिहासिक नापं सांस्कृतिक रूपं स्वानातःगु थुगु श्रीनिवास मल्लया सिंहासन धाःसा थुगु हे दिं अर्थात् ज्यापुन्हि खुन्हु जक सार्वजनिक रूपं स्वये फइगु अवस्था दु। ज्यापुन्हि खुन्हु हे काभ्रेया पन्ति वा पलाँती देशय् द्यःखः ल्वाकेगु जात्रा बिहिबाः जूगु दु। पन्तिया लाय्‌कुलिइ ननी उन्मुत्त भैरव, भद्रकाली लिसें इन्द्रेश्वर महाद्यःया खः ल्वाकेगु जात्रा जूगु दु। पन्तिया त्रिवेणी ब्रह्मायणी देगलं ब्रह्मायणीया जात्रा सुरु जूगु खः। लाय्‌कू ननी आपालं नेवाःतय्‌सं बाजं थानाः भैलद्यः, महाद्यः व भद्रकालीया खः ल्वाकाः जात्रा न्ह्याःगु खः। देवराज इन्द्रं थःयात गौतम ऋषिया श्रापं मुक्त यानाब्यूगुलिं महाद्यःया नामं पन्ति देगः दय्‌का ब्यूगुलिं द्यःया नां हे इन्द्रेश्वर महाद्यः जूवंगु बाखं दु। खः ल्वाकेगु जात्रा क्वचाय्‌काः सनिलय् ब्रह्मायणीया चिलाख जात्रा नं जूगु दु। चिलाख जात्रा लाय्‌कूया पुलिस पाटीनिसें सुरु जुइगु खः। अथे हे न्हूगु बस्ती सुब्बा गामय् नं उन्मत्त भैरव, भद्रकाली लिसें इन्द्रेश्वर महाद्यःया खः ल्वाकेगु जात्रा जूगु दु। न्हापा पन्तिइ च्वंपिं आः सुब्बा गामय् च्वंवंपिं नेवाःतय्‌सं अन नं थ्व जात्रा सुरु याःगु खः। अनया जात्रा थगुनेनिसें न्ह्याःगु खःसा पन्तिया जात्रा परापूर्वकालनिसें न्ह्यानाच्वंगु स्थानीय संस्कृतिकर्मी प्रेमबहादुर प्रधानं धयादिल। जात्रा न्हापा सत्ययुगय्‌निसें चले जूगु। जात्रा सञ्चालन यायेत थन नायःत दु, रकमित। ब्रह्मायणी पुजारीत खुम्ह दु, भद्रकाली पुजारी निम्ह दु, इन्द्रेश्वर पुजारी छम्ह दु, उन्मत्त भैरवया पुजारी छम्ह दु। व पुजा याउ, नित्य पुजा याउ, उठु याउ जक वया भएर अनुभव। अले थ्व जात्रा थाय् द्वारे छम्ह दु। अले सिथिबलय् निसें थ्व जात्रा सञ्चालन जुइ। न 12 महिना जात्रा ला जात्रा दु, महिना पिच्छे जात्रा दु। अय्‌सां नं थ्व चाहिँ स्थानीय जात्रा धयादिया दक्वसिबय् माने चाहिँ जेठ पूर्णिमा थौं हे। नेपाल वायुसेवा निगमं न्हूगु वाइड बडी विमान एयरबस दुत हःगु दु। अन्नपूर्ण नां ब्यूगु A330-220 सिरिजया जहाज बिहिबाः सुथय् अन्तर्राष्ट्रिय विमानस्थलय् हःगु खः। निगमं न्याःगु थ्व न्हापांखुसिया वाइड बडी जहाज खः। पर्यटन मन्त्री रविन्द्र अधिकारी, नेपाल वायुसेवा निगमया प्रमुख सुगत रत्न कंसाकार, नागरिक उड्डयन प्राधिकरणया महानिर्देशक सञ्जीव गौतम लगायतं न्हूगु विमानयात लसकुस यानादीगु खः। निगमं युरोपेली कम्पनी एयरबसं उत्पादन याःगु जहाज अमेरिकाया एएआर कम्पनीलिसे न्याःगु खः। विमानया लागत 21 अर्ब 90 करोड खः। निगमं न्याःगु थुगु विमानय् 274 गू सिटया क्षमता दु। थुकी मध्ये 18 गू बिजनेस क्लास व 256 गू इकोनोमी क्लासया सिट दु। युरोपेली जहाज निर्माता कम्पनी एयरबसय् उत्पादित 274 गू सिट क्षमतायुक्त जहाजयात नेपाल नागरिक उड्डयन प्राधिकरणं 9NALY call sign ब्यूगु दु। उगु जहाजं वइगु अगस्त 1 निसें व्यावसायिक उडान सुरु याइगु निगमं जानकारी ब्यूगु दु। नेपाल मण्डल समाचारय् दकलय् लिपा अन्तर्राष्ट्रिय समाचार। दक्षिण सुडानया राष्ट्रपति साल्भा किर व विद्रोही नेता रिक माचार दथुइ स्थायी युद्धविराम यायेगु सहमति जूगु दु। स्थायी युद्धविरामया सम्झौता जूगु न्हय्‌निघौ दँ दुने कार्यान्वयनय् वइगु अधिकारीतय्‌सं धाःगु दु। दक्षिण सुडानय् ताःई न्ह्यःनिसें जुयाच्वंगु गृहयुद्ध आःयागु सम्झौतां अन्त्य जुइगु विश्वास यानातःगु दु। सुडानया विदेश मन्त्री अल डियर डिरी अहमदं स्थायी युद्धविरामया सम्झौताय् फुक्क पार्टीं नं ल्हाःचिं तःगु जानकारी बियादीगु खः। and President Yoweri Museveni. Sudan's Foreign Minister Mohamed Ahmed said all parties have agreed on a Nepal मण्डली समाचारय् हाकनं छकः मू मू समाचार। वैदेशिक रोजगारय् वनीपिं नेपाःमि ज्यामिपिनिगु निंतिं कानूनी प्रतिरक्षा सम्बन्धी निर्देशिका स्वीकृत। प्रधानमन्त्रीया चीन भ्रमणं नेपाः व चीन दथुया दीर्घकालीन आर्थिक ग्वाहालिया खाका तयार जूगु परराष्ट्र मन्त्री प्रदीप कुमार ज्ञवालीया धापू। साउन 1 गतेनिसें विरोध प्रदर्शनया निंतिं क्वःछिनातःगु थाय् सिबें मेमेगु थासय् प्रदर्शन याःसा कडा कारबाही यायेगु सरकारया ख्याच्वः। तछलाथ्व पुन्हि बिहिबाः ज्यापुन्हि हन। मंगलय् मल्लकालीन सिंहासन ब्वयाः संगीत महोत्सव जुल। काभ्रेया पन्ति वा पलाँति देशय् बिहिबाः द्यःखः ल्वाकेगु जात्रा जुल। व दक्षिण सुडानय् राष्ट्रपति व विद्रोही नेता दथुइ स्थायी युद्धविराम यायेगु सहमति। नेपाल मण्डल समाचार आःयात थुलि हे। नेपाल मण्डल टेलिभिजन स्वयाच्वनादिसँ। आःयात बाय्, सुभाय्। नेपाल मण्डल समाचार लिसे क्लासिक डायमन्ड ज्वेलर्स।